तीन री आवे, 33 री पड़े जो धोळो फट कोई देखे गुल्फी होगी। भगवान परमपिता परमात्मा की कृपा है यार, आज तो शुरुआत भी बहुत बढ़िया हुई। भगवान इंद्र राजी विया, बरसात री बूंदां भी वी, आशा पक्की है कि सुबह तक भगवान इंद्र राजी वेला, क्योंकि जठे शुरुआत चोखी वे, जठे बोवणी चोखी वे, भाई साहब बतायो बोवणी रो घणो फर्क पड़े। चोखी आदमी रे हाथ री बोवणी वेगी वे तो बस बेड़ा पार है। सेठ जी कोई नागौर में कपड़ा की दुकान करता, एक दिन, 2 दिन, 4 दिन, 7 दिन, 10 दिन नागौर गया, पण कपड़ो मीटर ही कोनी बिक्यो। सेठ जी जावे टिप्पणियों लेर पाछा घरां आवे, सेठाणी पूछे हरी सब्जी लाया कोनी? बोले लाऊं कांई, छीतरो तो 1 मीटर बिक्यो कोनी। सेठाणी के इयां करो, शटर खांचो अर घरे हालो परा, दुकान री मंगल कर दो। सेठ जी शाम रा बस सेठाणी टेंशन दे दियो, सेठ जी टेंशन में नींद लेवे, बस नींद क्यां री आवे, तो 2-1 बजे मरती डूबती नींद दी। 2 बजे जीवी सेठां ने नींद आई, अर नींद में सपनो आयो मीठो गटक। सपनो केड़ो? सपना में सेठ जी रात री 3 बजे नागौर वाली दुकान खोल दी। सपना में खोली दुकान, सुबह सुबह रो टाइम हो यार, दुकान में सबूं पहली कोई संत महापुरुष गया परा। बाबजी रे चीजे भगवा कलर को खादी रो कपड़ो। बोले, सेठां खादी है? सेठ कह्यो, बाबजी थान रा थान पड़िया, हात दिन वेगा छीतरो ही कोनी बिक्यो, कत्ती चाहिए? बाबजी कह्यो, 20 मीटर। अब सेठ जी नींद में होता होता दुकान खोली, नींद रे मईने 20 मीटर कपड़ो नापे। बोले, संतां कपड़ो दे दूं? बाबूजी कह्यो, दे दो, भाव कांई लगाओ? बोले, 500 रा भाव तो आडे कठे चले, पण थे बाबूजी हो जण 450 में थाने 20 मीटर दे देऊं। मीटर का 450। सेठ जी कैलकुलेटर काढ़ और गुणा भाग करया, विचार कर्यो, हात दिनां री कसर तो बाबूजी। अबे सेठ जी नींद में हूता हूता बोले, बाबूजी कपड़ो नापूं? बोले, नापो। अबे साहब माचा माथे हूता, रजाई ओढ़ी ओढ़ी कांई नापे? कठे फीता ने कठे कतनिया। सेठ जी तो हूता हूता बा रजाई री खोल नापणी हरू कर दी। 1, 2, 7, 19, 20। जित्ते रजाई री खोल के चेरू मेर फिर गया नींद में। बाबूजी, कपड़ो फाड़ूं? बोले, फाड़ो। सेठ जी तो माचा माथे आव देख्यो और कोई ताव, बी खोलची ने पकड़ी, जल्ड देती रे दो टुकड़ा। बा खोल बोली जल्ड के सेठाणी नींद जागी। अरे डाकी करे कांई है, खोल फाड़ नाखी। सेठ के फाड़ दी तो फाड़ दी, बोवणी तो वी। हात दिन विया, थारो बाप टिप्पर लेर घरां जाऊं पाछो आऊं। तो जीरी बोवणी हकरी वे ना बचवा आनंद ही आनंद है। पर मैं नींद में खोळां ईज फाड़े जल्ड जल्ड, हाँ। लारे कई जणा बैठा, तानसेना फाड़े। ए ले, आप, सबरो अलग अलग बिजनेस है, अपनी अपनी बोवणी करे। कोई ने पूछे, थरकण में मिलो ना, छोटकी है कांई? हैं? बिचियो, ओ। हाँ भाई, ये काम पड़िया जगह सब जाणे बिचियो, ओ। हैं? थोड़ो मूंगा में छांटे जकी दवाई कोनी एक लेन भेळी। हैं? तो फळिया आ जाए लांबी लांबी, ओ महीने दाणो। हैं? 7100 में बिकी थारे। बोलो श्री राम सुखदास जी महाराज की। म्हारी भाषा तो समझ में आवे ना आपरे? एक बार ईमानदारी हूं हाथ खड़ा करो, देखा किर किर नी आवे। जण थे हाथ ऊंचा किया करिया? अच्छा, नरेगा में मैं मेट हूं, थे हाजरी मंडा रिया हो, यस। बायां तो एड़ा हाथ ऊंचा करिया, कोई तो के मैं तेरुंडा री बाटकियां पाटण आयोड़ो। लारे गाड़ी भरन आयो, पिकअप भरी, छबड़ियां न, हाबूदाणियां, टोकरियां न, धामा न, परातां न, बुरश गाबा दो जगह घणा घणा लायो, सबां ने देऊं सुबह आरती या पछे। हाँ, चिमचिया, नैना टाबर खिचड़ी खावे जका ना। संतां री ढाणी डेगाणा, गांव तामड़ोली, टोल टैक्स हामूं डावा हाथ आळी तामड़ोली। जय हो। गणेश जी आते हैं, क्या बात। आइएगा गणेश जी, आइएगा। गणेश जी, मिलेंगे अपन वापस रेवत की डूंगरी पर, आ जाओ, अभी तो मिल लें। गणेश जी, अरे बहुत अजीज गणेश जी तामड़ोली, और भजन भी बहुत बढ़िया गाते हैं आप। संत मिलिया इतना टळे, संत मिलिया इतना टळे, और काल जाण जम चोट, शीश निवाया गिर पड़े, गिर पड़े, गिर पड़े, हो लग पापन की पोट। निवण बड़ी संसार में रे, नहीं निवे सो नीच। धारा ज्यूं पर्वत कटे वो रेवे गूंदड़ो बीच। नी वे आंबो आंबली, नी वे जो दाड़म दाख। यो अरंड बिचारो क्यां नी वे, हो जारी ओछी कहीजे साख। करणी करे तो आछी करे और बुरी विचारो नाय। कसर पड़े जेड़ी नहीं करणी मिनखां ओछी उमर के मांय। आज जो गौ माता रे नाम रो जागरण है। करणी करो तो आछी करो, बुरी विचारो नाय। अरे कसर पड़े जेड़ी मत करजो मिनखां ओछी उमर के। क्योंकि सजनो, सफेद कपड़ो पेर अर कठी बाजार में जावां तो बी कपड़े ने सफेद पेरियोड़ो वे जणा आपां ने मन में लागे कि दागो कठे नी लाग जावे। कठी चौंतरी माथे बेवणो वे तो फूंक देर बेवां, क्योंकि अपणो शरीर बहुत अनमोल है, अपणो शरीर बहुत कीमती है, इने बचा बचा राखणो है। महापुरुष तो इस शरीर ने इतो काम में लियो, इतो काम में लियो कि आज बांरो नाम धरती माथे अजर अमर है। क्योंकि आज स्वामी रामस्वरूप दास जी महाराज जांरो नाम अजर अमर है। नागौर की पावन धरती में जितना संत विया, दुनिया में कठे ही नहीं विया। ये नागौर की बहुत पावन धरती है। इसलिए महात्मा लोग समझावे, गृहस्थी बणो तो जनक जी महाराज जेड़ा, बैरागी बणो तो सुखदेव जी महाराज जेड़ा, अरे ध्यान लगाओ तो धुरजी महाराज जेड़ा, नेम राखो तो नेमा जी महाराज जेड़ा, टेक राखो तो पेला जी महाराज जेड़ी, अरे बेटो बणे तो सरण जी महाराज जेड़ो, अरे माता बणो तो मैणावती जेड़ी, भाई बणो तो भरत जी महाराज जेड़ा, दासपणा करो तो हनुमान जी महाराज जेड़ा, ज्ञान करो तो गोरखनाथ जी महाराज जेड़ा, कथनी करो तो कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बणो तो मोरध्वज राजा जेड़ा, सती बणो तो अनुसया जेड़ी, और सूरा बणो तो तेजाजी पाबूजी राठौड़ जेड़ा। ए धरती माथे नाम कमायो साहब, आपां काई करियो है? क्यूंसर में दो प्लॉट लियोड़ा तो खांगो वियोड़ो पे, मारे कन दो प्लॉट है, हमादी ले ले। आयो प्लॉट वालो है, कही मारे कन कॉर्नर प्लॉट है हाईवे माथे। मैं कियो छतरियां बणाई ले अगला घर का जो लोग गिणता जाए, थंबा एक, बाबा आलो दो, बुआ आलो तीन, काकी आलो चार, और पुरखा को करंट में गिबरो पांच। साहब, जिंदगी में क्या किया आपने? यदि सेवा नहीं करी, माता पिता की सेवा नहीं करी, गौ माता री सेवा नहीं करी, तो अपना इस जीवन में आना बेकार है। महात्मा समझावे रे भाया, संसार में आयो है तो कुछ करके जावां। दुनिया अपना गीत गावे, दुनिया आपां ने याद नहीं करे लारे, चोखा करियोड़ा कर्म ने, जण कई जीवण भलो है, इरे पीछे तो जूण भुगतनी है। संसार एक मेलो है, संसार एक मेलो है, यां आवण जावण की रीत। ऐसी करणी कर जावो थारा दुनिया गावे मीठा मीठा गीत। जकी चीज मांगे जकी मिले भगवान कनूं, जण तो है आणो। ये भगवान मंदिर में जार के, प्रभु मैं थारो और तू मारो, अब मारी झोली भर। तो सजनो, कुछ करिया जण भगवान झोली भर। इस ट्रांसफार्मर कने थोड़ी छेती राखजो ना भाई साहब, ट्रांसफार्मर में थोड़ा आगा हो जाओ। हाँ, ये पीछे ट्रांसफार्मर है, गऊं काटने वाली थ्रेशर मशीन कोनी। हाँ, वो कोई रो हगो कोनी को 22 तारीख ने राखी बांध दे अबार। ई धरती पर सब चीज मिलावट है, दो चीज में मिलावट नी आवे जेड़ी देवे। एक तो करंट ने एक बादियो। बैठो जेड़ो बिजली घर में छूटे जेड़ो शरीर में प्रकट हुए। हाथों हाथ जय हो भोमिया जी की। हाँ, बिजली और करंट में वैज्ञानिक भी मिलावट नी कर सक्या। और आ तो मैं पक्की सुणिया और पढ़ी भी हाँ कि जिसने बिजली का आविष्कार किया, उस आदमी का लास्ट एंड भी बिजली से ही हुआ है। ये बात तो आवे जेड़ी चपे है। तीन री आवे, 33 री बड़े जो धोळो फट कोई देखे गुल्फी होगी है। हाँ, इसलिए प्लीज थोड़ी बिजली की ध्यान रखें, ये किसी की सगे नहीं है। थोड़ा सा आगे सरक जाए, 200-200, 100-100 ग्राम आगे सरक जाओ, ला ट्रांसफार्मर हो। हाँ, खुद रखें साहब, ऐसा ना करें। थोड़ा आगे सरक जाओ ना, बठे कई प्लॉट काट्योड़ा, आगे जाओ ना, कई बठे हाथ तपा रिया हो। श्रीमान, दिल थाम के सुनिएगा, श्रीमान अमराराम जी, सत्यनारायण जी, बाबूलाल जी सुतार साहब के लिए जोरदार तालियां बजाएं। पूरा पंडाल, हाथ सबके ऊपर होना चाहिए, कैमरा भी पीछे रखें आप। बोलो स्वामी रामसुखदास जी महाराज की, विश्वकर्मा भगवान की। अमराराम जी, सत्यनारायण जी, बाबूलाल जी सुतार आपकी ओर से 4 बीघा जमीन, 5 लाख रुपया गौ माता के लिए सप्रेम भेंट। आवाज बढ़ाओ, आवाज बढ़ाओ, आवाज बढ़ाओ। ये राशि, जितनी मैंने राशि बोली उतनी ताली नहीं बजी है। अरे साहब, ये पैसा आपके गांव में रहने वाला है, ये पैसा आपके गांव में रहने वाला है। मेरो काम भजन गार आरती कर घरे जाने को, मैं क्यों जोर करूं? कहां जरूरत है मुझे एलिमीटर गर्म करने की, फेलमेटा तोड़ने की? क्यों जोर कर कर म्हारा जनरेटर ने एयर ले रहा हूं मैं? मेरी गौ माता के लिए, क्योंकि जिस दिन ओम ढिंगरा ने घर छोड़ा है, उस दिन से एक प्रण लिया है कि मैं रहूं ना रहूं, मेरी गौ माता रहनी चाहिए, मैं बचूं ना बचूं, मेरा देश बचना चाहिए। बहुत बढ़िया। मेरा नियम अलग है साहब, अपने पेट के लिए नहीं गाता, मैं सिर्फ गौ माता के लिए गाता हूं। मेरे भारत के सूरज के संस्कृति की कभी शाम नहीं होने दूंगा, मेरे भारत के सूरज के संस्कृति की कभी शाम नहीं होने दूंगा। अरे मेरे भारत के संतों को, मेरे भारत के मंदिरों को कभी गुमनाम नहीं होने दूंगा। अपने प्राण छोड़ दूंगा, लेकिन मेरी गौ माता को कभी बदनाम नहीं होने दूंगा। इसलिए थोड़ा प्रण रखे। 4 बीघा जमीन, 5 लाख रुपए, 1 बीघा जमीन की रेट है 1,60,000 रुपया। देखो कितने पैसे, जोरदार तालियां, पीछे तक ताली बजनी, जो खड़े वो भी गौ माता के लिए ताली बजाएं। बहुत बड़ी कृपा, बहुत बड़ी कृपा। लीजिएगा, हम भी किसी से कम नहीं। ये मजदूर का हाथ एक हथियार, लोहे को पिघला कर भी आकार बदल देता है। हाँ, म्हारे कोई इचलकरंजी मद्रास में कपड़ा की दुकान कोनी चाले, या चेन्नई रा मार्केट में म्हारे कोई ज्वेलरी को कारोबार कोनी है। मेरा कारोबार है सिर्फ आपकी तालियां। मेरा कारोबार सिर्फ आपकी तालियां। मैं पूरी रात आपसे ताली बजवा बजवा के ये अपनी गौ माता की रक्षा करवा रहा हूं बस। क्योंकि ताली बजाणो कांई वे, ताली जगह जगह बजाणी, हर एक जगह ताली भी ओपे कोनी। अब दिंद्रा बस स्टैंड में ताली बजाई वे, दिंद्रा करियो वे, जय हो, जय हो, लोग ली जाए झाड़ो देणूं टांकले। और कांई हरू वियो, दिंद्रा ही घटा माथे बेग और करे, जय हो, जय हो। हैं? ताली बजाओ, घणी तालियां बजाओ तो ली जाए आगरा, है दिरा कनपटी रे। क्यों हर चीज जगह जगह मां चोखी लागे। माट साहब की लुगाई घरे आवे जण के आओ मास्टरनी अठे बैठो, फौजी साहब की लुगाई आवे जण के आओ फौजण जी अठे बैठो, सेठां की लुगाई आवे जण के आओ सेठाणी अठे बैठो, थाणेदार साहब की लुगाई आवे जण के आओ थाणेदारनी अठे बैठो। केवां कि नी केवां? यार भारतीय सरकार में डाकियो वे, डाकिया री लुगाई घरां आई गई, थोड़ी कही आओ डाकण। यार कोई रेलवे टीटी वे, टीटी लुगाई घरां आई गई, थोड़ी कही आओ टीटण। दो तीन मुकदमा दे, 306, 307, 309 रा, हैं, घाल दे आशका का कहना। आशका का है? अच्छा। श्रीमान MW mines Madpura के लिए जोरदार तालियां। MW mines आपकी ओर से 6,31,000 रुपए। बोलो गौ मात की। बोलो राम सुखदास जी महाराज की, बोलो हरि राम बाबा की, कृष्णदास जी महाराज की, गौ माता की, ऐसा बाबा जी महाराज की। क्या बात, क्या बात। जे जगह में चोखी लागे माता जी, जे बोलणी, हंको मत करो, मैं थारे जेठाणी कोनी लागूं। अब कई लारे कोनी बोलूं, कांई कर लो, मत कर लो। म्हारे तो बड़ी राखणी कोनी। क्यों थारे ब्याह वे टाबरां मने ते न्यूतो देवो तो ही म्हारूं पूगीजे कोनी, क्यों मैं रात रा जागण में दिन रा हूतो रहूं। हाँ, शंको मत करो। महाराज आगे कथा में भजन गावे, रघुपति राघव राजा राम पतित पावन। हगळा ही बोले, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। कोई बूढ़ा माताजी बैठा, माताजी बोले, रघुपति राघव राजा राम। ओंडा रो पल्लो मुंडे दियोड़ो करे, म्हारे समुंडी रा भैंसा ऊं रा, समुंडी रा भैंसा ऊं रा, समुंडी रा भैंसा ऊं रा। अरे महाराज कियो, माताजी इयां कूकर वियो? बोले, महाराज थाने ठा कोनी, म्हारे डोकरा रो नाम हितराम जी है, मैं नाम। अरे महाराज कियो, नाम कोनी लेवे? बोले, कांई वे? नाम लेणो, समुंडी रा भैंसा री उम्र छोटी वे जावे। उम्र छोटी वे जावे, उम्र छोटी वे जावे। थारा भला वे ये थारा। नाम लेणो उम्र छोटी वे जावे। एन माडपुरो खींवसर मोटरसाइकिल माथे बेन, लारे बेवे खूणी खो माथे बेवे उम्र लंबी वे? उम्र लंबी कोनी वे, रोड माथे लंबी वे, गोडा में निकले चांदी ने भर्ती परो कृष्ण हॉस्पिटल। हाँ, इसलिए भगवान के दरबार में शंका नहीं करे। एक बार हाथ उठा के बोले, बोलो कर्माबाई जी महाराज की जय हो, जय हो, जय। पड़ेंगे। अरे आज रिकॉर्ड बणेगा, आज रिकॉर्ड बणेगा नहीं, रिकॉर्ड टूटेगा। कई भाइयां सुबह पड़गड़ में जाए, मटको लियोड़ी इडाणी में तो बेवड़ो पड़ी, अरे इता आयगा, हां आयगा, पड़ जाए। दिकड़ी खाय ने हेटी पड़ी, इता रुपया आवेला, कट्टा नी, बोरिया नी, मोटोड़ो 6 चौकाळ तिरपाल माथे टेलर भरे रुपया दी दे। बस थाने खाली ताळी बजाणी है, ताळी में कंजूसी मत करजो। ताळी बजाणो, जीमणा हाथ में धन रो कोठो वे ना, वो धन को कोठो खुलिया करे, खुले। अरे कोठो खोलो, बाबूजी बैठा है। कोई रो धन रो कोठो बंद वे जको खोल दो, हाथ उठाओ। बजाई ने ताळी, कोठो खुलियो। एक बार हथाणी देखो बाजी, आप हथाणी चेक करो। एक आडो खुलियो, एक आडो, हां, छिटकलियां दो पड़ी लारे। इतना बेगा कोठा खुलता, एकर में जन म्हारे गांव में घास लेटा खोला देतो। और दूजोड़ो खुल गयो, लियो। श्रीमान, सुनिएगा, दिल थाम के बैठो, बोल रहा हूं, आप सुनते रहना बस। श्रीमान गुमानाराम जी, रामूराम जी, रत्नाराम जी, हनुमानराम जी, गंगाराम जी, बाबूलाल जी, तुलताराम जी, सन ऑफ कृष्णाराम जी काकड़, दूजासर शिवपुरा। आप जहां बैठे हो, ये जमीन है 7 बीघा 17 बिस्वा। गौ माता रे सप्रेम भेंट, जोरदार तालियां बजाएं सभी भाइयों के लिए। इनके साथ में है भूराराम जी, बीजाराम जी, सन ऑफ कृष्णाराम जी, जयनगर। इन सबकी ये 7 बीघा जमीन 17 बिस्वा जो बैठे हैं, जोरदार एक बार पुनः तालियों से स्वागत। बहुत बहुत धन्यवाद जानागल परिवार, बहुत बहुत धन्यवाद काकड़ परिवार। वाह भाई वाह। जननी जणे तो एड़ा जण, के दाता के सूर। अरे नितर रेणो बांझड़ी मां मती गमाजे नूर, नितर रेणो बांझड़ी मती गमाजे नूर। बस सत्यां के सूरा जलमे, सूरा कोई धरती के ने बीज गमा दियो, नहीं गमायो, धरती माथे बीज है। जण आज 7-7 बीघा जमीन, 5-5, 6-6 लाख रोकड़ पेमेंट गौ माता रे वास्ते। सतियां है, जण केवे मती गमावे नूर।